के उ कैसे उत्पत्ति भल, कैसे आईनी, ई बाबा बताए। अभी भी बा, अभी भी कोई बात नहीं, जौन भी जाके अपन इच्छा अनुसार कही तो माई पूरा करे जी जब पूरा करे तो लोग सेवा करे जी आ वो लोग के देखत देखत माई पोसा भर नीचे रहो, आज पोसा भर तो रही गई आ कितना का बा ना बा से सब पंच देखता। तो ऊंचा वहाँ के माने स्थान के उठावल गईल या अपने आप वहाँ के ऊंचा हो गई? ना माटी भर के चारों ओर से जी करीब करीब 1 बीघा में हाँ, आए गुजर सारा बना हुआ 1 बीघा माटी भर के। थोड़ा सा कस के बोले। हाँ माने पूरा माटी भर के वहाँ के ऊंच कईल गईल। हाँ तो कोई स्थान ईटा उटा के बनल बा या ऐसे बा? बनल बा, पूरे लोग के सहयोग से बनल बा। हाँ पूरा पंच तो उ मान लेनी जरती माई कोई के पूर्वज में के रहनी आ कि ऐसे वहाँ के जरती माई के नाम से लोग खाली ही पूजेला? पूर्वज से रउआ लोग के कोई के भी जो कष्ट हुए जी वहाँ के ले जाके अपन मिट्टी बेरहस निवारण कैलक, माई निवारण भइल तब ओकर ये सब जगह जी आज भी बा कि माई सब पंच के सहयोग के निवारण करें। चलिए बहुत बढ़िया, हमार बाबा के पूरे बहुत बहुत धन्यवाद बा, नमस्कार बा, जय जयकार बा कि ये उम्र में भी जरती माई के इतना सेवा में बने। सकाल ना रहा बेटा जी मजबूरी में लोग के कहला ये अपने घर सेवा करना जी आगे माई जीता के बुझाई। हाँ चलिए माई चाहेम तो रोगो फैन टाइट रहम, निरोग हो जाए, ओसे घबराई मत। अब सकाल के अंतिम बात। ठीक भाई, नमस्कार।